बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं इरफान हाशमी और आपको प्रोग्राम में खुश आमदीद कहता हूं। तारीफ़ ही उस रब्बुल इज़्ज़त के लिए जिसकी तरफ हम सब को लौट कर जाना है और जिसके हुजूर हम सबको एक दिन पेश किया जाएगा। दोस्तों, खबर यह है कि कल इमरान खान की मुलाकात का दिन है और सवाल यह है कि क्या इमरान खान की मुलाकात कल करवाई जाएगी। अगर आप पिछले कुछ महीनों से जो पैटर्न चला आ रहा है, अलीमा खान की मुलाकातें जिस अंदाज में रोकी गई, पाकिस्तान तहरीक इंसाफ में मर्जी के लोगों को इमरान खान से मिलने दिया जाता है और जो जेन्युइन लिस्ट कोऑर्डिनेटर्स की तरफ से है वो लिस्ट उसके ऊपर अमल नहीं किया जाता, तो पैटर्न ये बताता है कि इमरान खान की मुलाकात नहीं करवाई जाएगी। और ख़ास तौर पे ऐसे वक्त में जब इमरान खान से मिलना तहरीक इंसाफ के लिए बहुत ज़रूरी है। पाकिस्तान तहरीक इंसाफ से मखसूस नशिस्तें छीन ली गई, उनका पार्लिमान के अंदर बतौर पार्टी कोई वजूद नहीं है और इमरान खान के हुक्म का कौम और पाकिस्तान तहरीक इंसाफ के वर्कर्स और ख़ास तौर पे लीडरशिप में जो उखाड़ पछाड़ होनी है, ख़ानदान के लोग जो इंतज़ार कर रहे हैं, इस मुलाकात को जानबूझकर रोका जाएगा और किसी सूरत भी मुलाकात नहीं होने दी जाएगी। 6 लोगों की लिस्ट तैयार हुई। नईम हैदर पंजोता हैं, सलमान सफदर हैं, सलमान अकम राजा हैं, नियाजुल्लाह नियाजी, ज़हीर अब्बास और एहसन हमीद पर मुश्तमिल ये फहरिस्त तैयार की गई। लेकिन यकीनन इमरान खान की मुलाकात कल नहीं करवाई जाएगी और इसकी एक और शहादत भी आपको मिलेगी, क्योंकि पाकिस्तान के अंदर इमरान खान के केसेस दो मौके होते हैं ना, या तो आप खान साहब से उनकी जो रेगुलर मुलाकात है ख़ानदान के लोगों को जो इस्लामाबाद हाईकोर्ट ने फिक्स कर दी है, जुमेरात और मंगल को आप करवा दें, वो भी रोक ली। और दूसरा मौका ये होता है कि जब केसेस चलते हैं, अडाला जेल के अंदर अदालत लगती है, इमरान खान से वकला मिलते हैं और फिर हदायत इमरान खान से ली जाती हैं, तो वो दूसरी शहादत ये है कि इमरान खान के केसेस और फिर कल जो तोशाखाना 2 केस की समाअत है इसे भी मुलतवी कर दिया गया है और इमरान खान की जमानतों के मामला भी हमें अदालतों में लगते हुए नजर नहीं आ रहे। अब दूसरा इन्होंने काम ये किया जी, इस्लामाबाद हाई कोर्ट में एक तो नोटिफिकेशन आ गया 1 जुलाई से 31 अगस्त तक तातीलात होंगी और जस्टिस सरफराज डोगर की मंजूरी से ये नोटिफिकेशन जारी हुआ और रवां हफ्ते किसी भी आज़ाद जज को डिवीजन बेंच में शामिल नहीं किया गया। अब इसके अलावा क्या होता है जी कि ख़त लिखने वाले और जस्टिस सरफराज डोगर समेत जजेस के तबादले के खिलाफ खड़े होने वाले 5 आज़ाद जजेस को भी किसी डिवीजन बेंच में शामिल नहीं किया गया। हालांकि वो दस्तयाब हैं, आप कर सकते थे। अब इनका प्लान ये है कि एक तो इन्होंने सदर साहब की इजाज़त से और सदर साहब को इजाज़त का जी हुक्म दिया होगा, उन्होंने दस्तखत कर दिए, एक नोटिफिकेशन लाकर इन्होंने सीनियरिटी तय कर ली है और फिर जजेस को किस लेवल पर इन्होंने पाकिस्तान के अंदर इस्तेमाल करना है, मुस्तकिल नशिस्तें देकर वो करेंगे और 5 जजेस जो दरख्वास्त लेकर गए थे इंट्रा कोर्ट अपील, उसको भी उड़ा दिया जाएगा। तो मकसद कहने का ये है कि पाकिस्तान के अंदर जजेस के इस महाज से जिन जजेस ने इमरान खान के हक में गवाही दी, इमरान खान के केसेस के अंदर पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट का दबाव था, उसके खिलाफ आवाज़ बुलंद की, आप देख लें कि उनके खिलाफ किस किस्म के हथकंडे इस्तेमाल किए जा रहे हैं। केसेस उनको नहीं दिए जा रहे, डिवीजन बेंच में शामिल नहीं किया जा रहा, क्योंकि इनको खतरा ये है कि कोई एक केस भी इमरान खान से रिलेटेड या किसी एक ऐसी दरख्वास्त में कोई ऑब्जर्वेशन आ गई, कोई फैसला आ गया तो हमारे लिए मुश्किल हो जाएगी। इतना केयरफुली ये पूरे का पूरा प्लान जो है क्राफ्ट किया गया, इसलिए इन जजेस को डिवीजन बेंच और जो मेन केसेस हैं उनसे दूर रखा जा रहा है। अब इस अगले 2 हफ्ते बहुत ही इंपॉर्टेंट हैं, इसलिए इमरान खान की मुलाकातों के ऊपर पाबंदी मुकम्मल तौर पर लगा दी जाएगी, क्योंकि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने एक तो मखसूस नशिस्तों की तकसीम करनी है और उसके बाद इलेक्शन कमीशन के अंदर जितनी भी पाकिस्तान तहरीक इंसाफ की दरखास्तें पेंडिंग हैं इनके ऊपर फैसला आएगा, इलेक्शन ट्रिब्यूनल से भी फैसले आएंगे और पाकिस्तान तहरीक इंसाफ को मुकम्मल तौर पर बुलडोज करने का जो प्लान बनाया गया था इसे हतमी शक्ल जो है वो दी जाएगी। मैं आपको इसकी एक एग्जाम्पल ये देता हूँ कि पाकिस्तान तहरीक इंसाफ सलमान अकम राजा साहब एक ख़त लिखते हैं अमीनुद्दीन साहब को और उन्होंने ये कहा ख़त के अंदर कि जो नज़रसानी नशिस्तों वाला जो मामला था, जो आपने आईनी बेंच ने फैसला दिया, इसकी कॉपी हमें दे दी जाए और दस्तखत शुदा कॉपी के हुसूल के लिए ख़त लिखा गया। लेकिन पता ही चलता है कि इनकार कर दिया गया, क्योंकि इनके पास दस्तखत शुदा ऑर्डर मौजूद ही नहीं है। आपको याद होगा कि जब जो 6 मई को सुप्रीम कोर्ट पाकिस्तान ने ये कहा था कि 2 जजेस का जो इख्तलाफी नोट है या फिर जो फैसला उन्होंने खिलाफ दिया उसको भी इस फैसले में शामिल किया जाएगा, लेकिन उसे इस फैसले का हिस्सा नहीं बनाया गया। तो ये भी एक अदालती महाज से एक और तोहफा पाकिस्तान की हुकूमत को और पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट को दे दिया गया और दरख्वास्त लेने से इनकार किया। अमीनुद्दीन के आईनी बेंच ने मखसूस नशिस्तें छीनने और कोर्ट ऑर्डर के हसूल के लिए SIC का फैसला दिया, दरख्वास्त सुप्रीम कोर्ट में जमा करवाई, जिसे वसूल ही नहीं किया गया क्योंकि आईनी बेंच के पास 12 जजेस के जो दस्तखत शुदा ऑर्डर की कॉपी मौजूद ही नहीं है। उन्होंने दस्तखत नहीं किए होंगे ना, तो फिर आपके पास कहाँ से कॉपी आएगी। अच्छा व्यूअर्स, अब हुआ ये क्या है, मखसूस नशिस्तें 2 हफ्ते का वक्त है। आप कोशिश करेंगे कि एक तो आपने ऐलान कर दिया है सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के ऑर्डर के बाद कि है कोई आज़ाद उम्मीदवार जो गुलाम होना चाहता है पाकिस्तान की हुकूमत का, पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट का, तो जितने भी
नस्ली गुलाम थे वो पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट के आगे सर झुकाएंगे और इस हुकूमत के अंदर आपको शामिल होते हुए नजर आएंगे। तो एक तो काम ये होगा। दूसरा काम ये होगा कि इलेक्शन ट्रिब्यूनल्स के जल्द से जल्द फैसले आएंगे। और फिर तीसरा काम इन्होंने ये करना है कि डरा धमका कर लोगों को अपने इस गुलाम कुंबे में शामिल करना है। और फिर उस खबर ये आ रही है कि शहबाज शरीफ से मुलाकात करवाई गई है जी। साहिवाल से ताल्लुक़ रखने वाले आज़ाद मुंतखब रुकन हैं कौमी असम्बली चौधरी उस्मान, और वज़ीर-ए-आज़म ने चौधरी उस्मान अली को पाकिस्तान मुस्लिम लीग नून में शमूलियत इख्तियार करने में मुबारकबाद दी और उनके लिए नेक ख्वाहिशात का इज़हार किया। तो एक और गुलाम पाकिस्तान के अंदर आपको मिलेगा और ग़ुलामी चौधरी उस्मान को मुबारक हो। अब ये चौधरी उस्मान है कौन जी? ये साहिवाल से MNA हैं और ये PTI के टिकट पर जीते और इमरान खान के नाम पर इनको वोट पड़े और इन्होंने कुरान पर, अब देखें लोग कुरान उठाकर झूठ बोलते हैं, इन्होंने कुरान पर हल्फ दिया था कि मैं कभी भी इमरान खान को नहीं छोड़ूंगा और अब बाकायदा उन्होंने पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़कर नून लीग के अंदर शमूलियत इख्तियार कर ली है। और ख़बर ये भी आ रही है कि मज़ीद लोग पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़ेंगे। देखें आपने इसके ऊपर ना बिल्कुल भी परेशान नहीं होना। पाकिस्तान तहरीक इंसाफ को लोग छोड़कर जा रहे हैं, चले जाएँ, लेकिन एक बात याद रखिएगा कि जिस लीडर को जेल के अंदर बैठकर एक रजिस्टर पढ़ने की इजाज़त नहीं थी, जो लिस्टें पाकिस्तान तहरीक इंसाफ ने फाइनल की, उन फाइनल लिस्ट को ओके करने की इजाज़त नहीं थी, तो आप इमरान खान या पाकिस्तान तहरीक इंसाफ से क्या गिला करेंगे? और इन लोगों से क्या गिला करना जिन लोगों को तहरीक इंसाफ में उतारा इसलिए गया कि वो पाकिस्तान तहरीक इंसाफ के प्लेटफॉर्म से लड़ेंगे और उनको इमरान खान के नाम पर वोट पड़ेगा और कल को जब हम 26वीं तरमीम कर लेंगे तो हमें इसका फ़ायदा पहुंचेगा। इन लोगों को हम वापस कहेंगे कि आ जाओ। और पंछियों की बात की है ख्वाजा आसिफ ने। तो इमरान खान या तहरीक इंसाफ के जो फॉलोअर हैं, आपको परेशानी की ज़रूरत नहीं है। एक तरह से डीप क्लीनिंग हो रही है, उखाड़ पछाड़ हो रही है और वो जितने भी 2 नंबर और जो ग़ुलाम ज़हनीत के लोग थे, आज वो आज़ाद हैसियत से दोबारा ग़ुलामी की तरफ जा रहे हैं। और इन्होंने पाकिस्तान तहरीक इंसाफ के ऊपर एहसान किया। आपको याद होगा खान साहब ने एक बात कही थी कि मैं पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट का एहसानमंद हूँ कि जिन्होंने प्रेस कॉन्फ्रेंसेस करवाई, जिन्होंने इंटरव्यूज़ करवाए और मेरा काम आपने आसान कर दिया। मुझे दोस्त और दुश्मन की पहचान हो गई। जो मेरे काफ़िले के सच्चे सिपाही थे वो आज हमारे साथ खड़े हैं और जो दुश्मन थे और जो रॉन्ग नंबर थे वो एक एक करके पार्टी को छोड़कर जा रहे हैं। तो कोई बात नहीं, पाकिस्तान तहरीक इंसाफ को आप छोड़कर जाएं। और वैसे भी पाकिस्तान तहरीक इंसाफ जब पार्लियामान के अंदर मौजूद थी, इनकी एफर्ट्स इमरान खान की रिहाई के लिए हमें उस तरह से इफेक्टिव नज़र नहीं आई और लोगों की बहुत सारी अपनी मजबूरियाँ हो सकती हैं, लेकिन ज़्यादातर हमें कॉम्प्रोमाइज़ नजर आई। पाकिस्तान के अंदर इमरान खान की रिहाई के लिए सिर्फ अब एक वाहिद रास्ता बचा है। इस मुल्क के अंदर जमहूरियत की बका का वाहिद रास्ता बचा है। अगर आप पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट वाला पाकिस्तान चाहते हैं तो फिर आप खामोश रहें। अगर आप इलामा इकबाल और कायद आज़म वाला पाकिस्तान चाहते हैं, आप इमरान खान वाला पाकिस्तान चाहते हैं, हकीकी आज़ादी चाहते हैं, तो फिर पाकिस्तान की आवाम को मज़ाहमत का रास्ता इख्तियार करना पड़ेगा और यही वाहिद रास्ता है। इसके अलावा कोई दूसरा रास्ता नहीं है। व्यूअर्स, सलमान अकरम राजा साहब ने एक ख़त का जो जवाब उन्होंने दिया, जो आईनी बेंच को लिखा गया कि इस मुल्क ने जबर के बहुत दौर देखे, इस मुल्क का ज़्यादातर वक्त जबर में गुजरा, हम अदालतों से नाउमीद हो चुके, लेकिन हम अपने साथियों को तनहा नहीं छोड़ सकते। हम अब अदालतों की इमारतें समझ कर जाते हैं। 26वीं तरमीम के बाद कोई उम्मीद नहीं। हमारी सीटें छीन कर किसी को 2/3 अक्सर देनी है तो दे दें। 26वीं तरमीम अब भी अगवा और जबर के ज़रिए हुई थी। अब 27वीं तरमीम का मकसद भी इस्लाहात लाना है और कब्ज़े को मज़ीद मुस्तहकम किया जाएगा। ये जो ख्वाजा आसिफ ने कहा ना कि फलदार दरख्त क्या है? कुछ लो कुछ दो, और तुम हमारे लश्कर में आ जाओ, ग़ुलाम बन जाओ तो बदले में तुम्हें सब कुछ दिया जाएगा। तुमने सिर्फ पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट का झंडा बुलंद करना है और उनके कसीदे पढ़ने हैं और यही डील है जो मोहम्मद उस्मान चौधरी जैसे लोगों का। अब चौधरी कादे तुसी रह गए हो जी, चौधरी तो अब आप नहीं रहे, बल्कि आप पाकिस्तान की जमहूरियत को जिस तरह आपने बेच दिया, आपने कुरान उठाकर अपने ईमान को बेच दिया, तो आपकी हैसियत पाकिस्तान की आवाम की नज़र में अब कुछ नहीं है। जो अल्लाह का नाम लेकर झूठ बोल सकता है वो इमरान खान को धोखा नहीं तो फिर क्या देगा? तो ऐसे लोगों की हमने अब पहचान करनी है। व्यूअर्स, मैं आपको ये भी खबर दे दूं, जो इस वक्त की सिचुएशन है गंडापुर, उनसे भी बहुत सारी उम्मीदें थी लेकिन फ्रस्ट्रेशन नज़र आ रही है और अली मीन गंडापुर का एहतसाब हो रहा है। और खुलकर एहतसाब करें जहाँ पे आपको अली मीन गंडापुर, तमाम पाकिस्तान के जो सहाफ़ी जब भी इनसे मिलते हैं ना, वो सवाल करते हैं कि गंडापुर साहब बताएं, आप इमरान खान का पैगाम और इमरान खान के साथ जो आपने दगा किया और फिर जो इनकी परफॉर्मेंस है, इसके ऊपर लोग इनसे सवाल करते हैं। तो अब ये फ्रस्ट्रेशन का शिकार हमें नज़र आ रहे हैं। सवालों का जवाब नहीं दे सके, गुस्से में आ गए और उन्होंने कहा कि मेरा लीडर इमरान खान है, मैं उसके हर हुक्म का पाबंद था और हूँ। फ़लाँ ने ये कहा, फ़लाँ ये कह रहा है, भाड़ में जाए फ़लाने। देखें, चौधरी उस्मान में और मुझे अली मीन गंडापुर में सिर्फ फ़र्क ये नज़र आता है कि इमरान खान ने
وہ بھی عمران خان کا نام لے کر تحریک میں شامل ہوئے، پاکستان کی عوام نے انہیں ووٹ دیا، انہوں نے بھی عمران خان کا نام لے کر تحریک میں شامل ہوئے، عمران خان نے ان کو زیادہ عزت دی اور ایک صوبے کا وزیر اعلیٰ بنا دیا، اور جو ذمہ داری ان کو دی گئی یہ اس ذمہ داری کو نبھا نہیں سکے۔ تو یہ علی من گنڈا پور میں اور چودھری عثمان میں مجھے زیادہ فرق نظر نہیں آتا، لیکن فرسٹریشن ان کی جو ہے وہ بڑھ رہی ہے۔ ویورز، پنجاب سے خبر یہ ہے، لاہور میں میری بات ہوئی، جو پنجاب اسمبلی کی بیٹ کور کرنے والے صحافی ہیں، کچھ خبریں میں نے آپ کے لیے اکٹھی کی ہیں، اور پاکستان تحریک انصاف کو مائنس کرنے کی ایک اور کوشش کی جا رہی ہے۔ ایوان میں جتنی بھی سیٹس ہیں چھینیں گے، مخصوص نشستیں چھینیں گے، ووٹ چھینیں گے، سب کچھ چھیننے کی کوشش کر رہے ہیں، لیکن پاکستان کی عوام کس کے ساتھ کھڑی ہے، اس مقبولیت کو تم چھین سکتے ہو؟ کبھی نہیں چھینو گے۔ پنجاب اسمبلی میں اپوزیشن کی 4 اسٹینڈنگ کمیٹیوں کے چیئرمینوں کے خلاف تحریک عدم اعتماد پیش کی گئی، جو کامیاب ہو گئی ہے، اور چیئرمین لٹریسی انصر اقبال، چیئرمین اسپیشل ایجوکیشن سائمہ کول، اور چیئرمین کالونیز احسن علی، اور چیئرمین مینجمنٹ اینڈ پروفیشنل ڈیولپمنٹ رائے مرتضیٰ کے خلاف عدم اعتماد لا کر انہیں عہدے سے ہٹا دیا گیا ہے۔ ساری ایسی کمیٹیز ہیں جہاں سے جتنے بھی کھانچے ہیں نا، اور انہوں نے جو گھپلے کیے ہوں گے وہ سوال کرتے ہوں گے نا، میں نے کہا یار انہوں نے بدلو نا، یہ روز ہم سے جو پوچھتے ہیں تو ہم ان کو کیوں جواب دیں، اور وہاں پر جواب اب آپ نہیں سنیں گے، نہیں ملے گا آپ کو، بلکہ لوگوں کو تبدیل جو ہے وہ اس طرح سے کیا جائے گا، اور نئے اسٹینڈنگ کمیٹی کے جو چیئرمینز ہیں ان کے انتخاب جو ہے ہونے جا رہا ہے۔ پاکستان تحریک انصاف کے اراکین نے احتجاج کیا ہے پنجاب اسمبلی کے باہر، لیکن ویورز، ہم نے مشرف کے دور میں بھی سیاست کو دیکھا، ہم نے صحافیوں پہ ظلم ہوتے ہوئے بھی دیکھا، ہم نے پاکستان کی جمہوریت کے ساتھ جس طرح اسے تختہ دار پہ الٹا لٹکایا گیا، اور جس طرح اس کا روز اسے پھانسی دی جاتی جمہوریت کو، وہ بھی ہم نے دور دیکھا، لیکن اتنی فسطائیت ہم نے اس وقت نہیں دیکھی جو آج پاکستان کی اسٹیبلشمنٹ یا پاکستان کی حکومت مل کر اس ملک کے ساتھ کر رہے ہیں۔ آپ اپنے اقتدار کو بچائیں، آپ جو کوششیں کر رہے ہیں صرف اقتدار کو بچانے اور طول دینے کے لیے ہے، اس میں پاکستان کی عوام آپ کو کہیں بھی نظر نہیں آئے گی۔ شیخ صاحب کی ایک پریس کانفرنس ہے، میں کوئکلی کچھ چیزیں آپ کے ساتھ یہ شیئر کر دوں۔ کاغذات نامزدگی جمع کروانا جہادی مرحلہ تھا، آر او کے دفتر کے باعث سے کاغذات نامزدگی چھین لیے جاتے ہیں، ان سب کے باوجود پاکستان تحریک انصاف 180 سیٹیں جیتی اور 17 سیٹیں جیتنے والی جماعت کو 110 سیٹیں دے کر اقتدار سونپ دیا گیا۔ ریاست غلام ہو چکی، ریاست اتنی خوفزدہ ہے کہ ان کو اتنا ڈر ہے کہ اگر عمران خان سے کسی کو ملاقات کرنے دی تو خدا نخواستہ کوئی ایسا پیغام عمران خان نہ دیں جس سے لاکھوں لوگ سڑکوں پر نکل آئیں۔ دیکھیں، میں وقاص صاحب کی عزت کرتا ہوں ایز اے ہیومن بینگ، لیکن ان سے زیادہ چور انسان آپ کو پاکستان تحریک انصاف میں کیوں نہیں ملے گا۔ خان صاحب نے ان کے بارے میں کہا تھا کہ اسے کہو کہ جا کر پنجاب میں بیٹھے، یہ کبھی بھی کے پی سے نہیں نکلے۔ پھر وقاص صاحب یہ جو باتیں کرتے ہیں نا کہ عمران خان کا پیغام آئے گا اور لاکھوں لوگ سڑکوں پر نکلے، خان صاحب نے متعدد دفعہ آپ کو پیغام دیا، آپ لوگوں نے کیا کیا؟ اور یہ بار بار کہتے ہیں جی ایک ملاقات کروا دیں، اور جو ملاقات ہوتی ہے وہ سارے کا سارا بیانیہ کر علی من گنڈا پور کا ستیہ ناش کر دیتا ہے، بیرسٹر سیف جیسے لوگ ستیہ ناش کر دیتے ہیں، اور ڈیلیوٹ کر دیا جاتا ہے عمران خان کے پیغام کو جو سخت پیغامات ہوتے ہیں، اور آپ کہتے ہیں جی کہ اگر ملاقات ہوگی تو پتہ نہیں کیا کچھ ہوگا۔ اور بھائی ملاقات ہو یا نہ ہو، یہ پاکستان تحریک انصاف اگر یہ بیانیہ نہیں اٹھا سکتی تو چھوڑو ان تمام عہدوں کو، اور پارٹی کے یہ جو عہدے آپ کے پاس ہیں، اسپوکس پرسن ہے، کوئی ترجمان ہے، نکلو اس جماعت سے اور حوالے کرو یہ تحریک جو تھی عمران خان کے اصل ورکر کے پاس، تو تمہیں لگ پتہ جائے گا کہ پاکستان کی عوام پھر اپنا حق کیسے چھینتی ہے ان تمام لٹیروں سے۔ لیکن جب تک آپ کو ایسے لوگ پارٹی میں ملیں گے نا کہ اگر ملاقات ہوگی تو پتہ نہیں کیا کچھ ہو جائے گا، بھائی عمران خان نے تو بہت پہلے کہہ دیا تھا تحریک چلائیں گے، مخصوص نے کتنے ظلم ہوئے عمران خان کے اوپر، روز ظلم ہوتا ہے، پاکستان کی عوام کے اوپر ظلم ہوتا ہے۔ دو طبقات جی اس ملک کے اندر، ایک شخصیت اور دوسرا پاکستان کی عوام قربانی دے رہی ہے، اور تیسرا جو پاکستان تحریک انصاف کے لوگ اور جو ٹیئر ہے نا، سیکنڈ تھرڈ فورتھ، یہ سب عیاشیاں کر رہے ہیں، اور یہ عیاشی پروگرام ہے، اس سے زیادہ اور کچھ نہیں ہے۔ فضل الرحمان صاحب کے حوالے سے کچھ انہوں نے باتیں کہی ہیں کہ فضل الرحمان کی ضرورت لمبے عرصے سے کسی کو بھی نہیں ہے، فضل الرحمان خود پیچھے پیچھے بھاگتے ہیں، ہم نے مولانا کو عزت کمانے کا موقع دیا تھا لیکن انہوں نے اپوزیشن اتحاد کو کبھی جوائن ہی نہیں کیا، مولانا کی کوئی اہمیت نہیں ہے، اور یہ اس وقت ان کی پلاننگ ہے۔ میں آپ کو بھی جاتے جاتے ایک خبر یہ بھی دے دوں کہ حکومت پاکستان کا جی ایک بہت بڑا جھوٹ پکڑا گیا۔ آپ نے کچھ دن پہلے خبر دیکھی ہوگی کہ پاکستان کے پاسپورٹ کی عزت، اور ہمارا جو پاسپورٹ ہے وہ دنیا کے 193 نمبر سے 100ویں نمبر تک آ گیا، یہ آپ نے سنا ہوگا۔ اس کا انہوں نے کیا کیا جی، عالمی رینکنگ۔ اچھا، اب یہ دعویٰ گمراہ کن تھا۔ درجہ بندی کی تبدیلی ویزا فری رسائی میں بہتری کی وجہ سے نہیں بلکہ انڈیکس میں تکنیکی تبدیلیوں کی وجہ سے آئی، یعنی انہوں نے جو میرٹ تھا نا، جو جس بنیاد کے اوپر اس کو ترتیب دیا جاتا ہے، جو پری ریکوزٹس ہیں اس کو تبدیل کر دیا، شرائط ہی تبدیل کر دی، اور
درجہ بندی کی تبدیلی ویزا فری رسائی میں بہتری کی وجہ نہیں بلکہ انڈیکس میں تکنیکی تبدیلیوں کی وجہ سے ہوئی، اور 2021 اور 25 دونوں میں پاکستان کا پاسپورٹ نیچے سے چوتھے نمبر پر ہے، صرف عراق، شام اور افغانستان سے بہتر ہے۔ میں پاکستان کا ویزا فری 2025 میں پاکستان کا ویزا فری اسکور 32 رہا، جو 2021 کی سطح کے برابر ہے۔ حکومت نے پوسٹ بعد میں بغیر وضاحت کے ڈیلیٹ کر دی، اور یہ خبر آ رہی ہے۔ ابھی آپ کو یہ بھی خبر دیں کہ واشنگٹن پوسٹ کی طرف سے ایک دعویٰ کیا گیا تھا کہ ایرانی جوہری تنصیبات کو نقصان نہیں پہنچا۔ اس پہ وائٹ ہاؤس کا ایک ریئیکشن بھی آ گیا، اور واشنگٹن پوسٹ کے مطابق امریکی انٹیلیجنس حکام نے سینئر ایرانی حکام کے درمیان ہوئی گفتگو ریکارڈ کرنے کے بعد یہ بات کہی کہ جس کے مطابق امریکی حملوں نے ایرانی جوہری پروگرام کو صرف کچھ مہینوں تک پیچھے کیا ہے۔ وائٹ ہاؤس نے اس کے اوپر اس رپورٹ کو مسترد کیا، اور رد عمل دیتے ہوئے وائٹ ہاؤس نے کہا کہ نامعلوم ایرانی حکام جانتے ہیں کہ جوہری تنصیبات کو کتنا نقصان پہنچا۔ امریکی خفیہ ایجنسی CIA کے ڈائریکٹر نے دعویٰ کیا تھا کہ امریکی حملوں میں ایرانی جوہری تنصیبات کو شدید نقصان پہنچا، اور CIA کے ڈائریکٹر جان ریڈکلف کی جانب سے جاری بیان میں کہا گیا کہ CIA کی معلومات اور نئے انٹیلیجنس نظام کے تحت ملنے والی اطلاعات کے مطابق امریکی حملوں میں ایرانی جوہری تنصیبات کو شدید نقصان پہنچا، مگر اس کو وہ مان نہیں رہے۔ ویئرز، یہ ہماری آج کی نشست تھی۔ اپنے کمنٹس ضرور بھیجیے گا، چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیں۔ اجازت دیجیے، اللہ نگہبان۔